श्री गणेशाय नमः। अथ श्री गोवर्धनाष्टकम्। गुणातीतं परं ब्रह्म व्यापकं भूधरेश्वरं गोकुलानन्ददातारं वन्दे गोवर्धनं गिरिं। गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं चतुष्पदार्थदं नित्यं वन्दे गोवर्धनं गिरिं। नानाजन्मकृतं पापं दहेत्तूलं हुताशनः कृष्णभक्तिप्रदं शश्वत् वन्दे गोवर्धनं गिरिं। सदानन्दं सदा वन्द्यं सदा सर्वार्थसाधनं साक्षिणं सकलाधारं वन्दे गोवर्धनं गिरिं। सुरूपं स्वस्तिकाशीनं सुनाशाग्रं कृतेक्षणं ध्यायन्तं कृष्ण कृष्णेति वन्दे गोवर्धनं गिरिं। विश्वरूपं प्रजाधीशं वल्लवी वल्लभप्रियं विह्वलप्रियमात्मानं वन्दे गोवर्धनं गिरिं। आनन्दकृत्सुराशीष कृतसंभारभोजनं महेन्द्रमदहन्तारं वन्दे गोवर्धनं गिरिं। कृष्णलीलारसाविष्टं कृष्णात्मानं कृपाकरं कृष्णानन्दप्रदं साक्षात् वन्दे गोवर्धनं गिरिं। गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः। इदं श्रीमद्घनश्याम नन्दनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम्। अथ श्री दामोदराष्टकम्। दामोदराय कृष्णाय करे वंशीधराय च उदरे दामबद्धाय बालकृष्णाय ते नमः। ऊलूखलेन सम्बद्ध उदरेऽपि च बन्धनं मुक्तिदाता स्वयं बद्ध अन्यान् लोकान् विमुक्तये। यमलार्जुनयोत्पाट्य नलकूवरमुक्तये मणिग्रीवाय मोक्षं च ददन्तं तं नमाम्यहम्। रिङ्गयं च समागच्छन् नङ्गणे यशोदाग्रतः पालायन परं देवं दामोदरं नमाम्यहम्। ऊलूखलोपर्यारुह्य नवनीतं च भुञ्जयन् मर्कटान्नपि दत्तं तं बालकृष्णं नमाम्यहम्। दधिभाण्डं खण्डयित्वा पलायित्वा गतोऽन्यतः नवनीतं चौरकं तं दामोदरं नमाम्यहम्। दामोदरेति नामस्तु लोकान्मुक्तिप्रदायकं तेन तं संस्मरेन्नित्यं भवबन्धविमुक्तये। यशोदायष्टिकां धृत्वा भीषयन्ती भयापहं भयभीताय कृष्णाय दामोदराय ते नमः। दामोदराष्टकं नित्यं ये पठन्ति नरा भुवि ते भवबन्धनिर्मुक्ता यान्ति तं परमं पदम्। अथ श्रीकृष्ण मंगल स्तोत्रम्। मंगलं बालकृष्णाय
दिव्यलीलाय मङ्गलम् मङ्गलं नीलवर्णाय मातृमान्याय मङ्गलम् मङ्गलं रुक्मिणीशाय जगदीशाय मङ्गलम् मङ्गलं यदुनाथाय दीननाथाय मङ्गलम् मङ्गलं देवदेवाय वासुदेवाय मङ्गलम् मङ्गलं नन्दपुत्राय सदानन्दाय मङ्गलम् मङ्गलं पूतनाहन्त्रे लीलामर्त्याय मङ्गलम् मङ्गलशकटच्छेत्रे पद्मपादाय मङ्गलम् मङ्गलं वत्सपालाय विश्वपालाय मङ्गलम् मङ्गलं योगिमृग्याय गोपमित्राय मङ्गलम् मङ्गलं बालगोपाय ब्रह्मविद्याय मङ्गलम् मङ्गलं कमलाभर्त्रे गोपीकान्ताय मङ्गलम् मङ्गलं मातृबद्धाय जडघ्नायास्तु मङ्गलम् मङ्गलं क्रीडते स्त्रीभिः कुन्दारूढाय मङ्गलम् मङ्गलं द्विषते क्रूरान् प्रियाक्रूराय मङ्गलम् मङ्गलं वल्लवीभरणे कंसघ्नायास्तु मङ्गलम् मङ्गलं प्रीतभक्ताय विद्यावासाय मङ्गलम् मङ्गलं मागधजिते द्वारकेशाय मङ्गलम् मङ्गलं पार्थसुहृदे जितदैत्याय मङ्गलम् मङ्गलं रुक्मिणीजाने रुक्मिणीशाय मङ्गलम् मङ्गलं नैकरूपाय नरदैत्याय मङ्गलम् पुत्रिणे नित्यरूपाय ब्रह्माचार्याय मङ्गलम् मङ्गलं द्रौपदीद्याय मानदायास्तु मङ्गलम् मङ्गलं प्रियभक्ताय भक्तपालाय मङ्गलम् मङ्गलं दिशते कामान् विप्रपार्थ्याय मङ्गलम् मङ्गलं शिष्टपालाय भारघ्नायास्तु मङ्गलम् मङ्गलं मायिनेमाय सारथ्यायास्तु मङ्गलम् मङ्गलं पूर्णरूपाय गीताचार्याय मङ्गलम् मङ्गलं विश्वरूपाय योगिध्येयाय मङ्गलम् मङ्गलं विश्वगुरवे कृपावासाय मङ्गलम् मङ्गलं ज्ञानरूपाय सर्वाभिज्ञाय मङ्गलम् मङ्गलं सर्वशक्ताय महासत्त्वाय मङ्गलम् मङ्गलं दिव्यवीर्याय माहेश्वर्याय मङ्गलम् मङ्गलं तेच्युताय सत्कुलत्राणाय मङ्गलम् श्रीकृष्णार्पणमस्तु। अथ श्री गोवर्धनाष्टकम्। गुणातीतं परं ब्रह्म व्यापकं भूधरेश्वरं गोकुलानन्ददातारं वन्दे गोवर्धनं गिरिं गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं चतुष्पदार्थदं नित्यं वन्दे गोवर्धनं गिरिं नानाजन्मकृतं पापं दहेत्तूलं हुताशनः कृष्णभक्तिप्रदं शश्वत् वन्दे गोवर्धनं गिरिं
सदानन्दं सदा वन्द्यं सदा सर्वार्थसाधनं साक्षिणं सकलाधारं वन्दे गोवर्धनं गिरिं सुरूपं स्वस्तिकाशीनं सुनाशाग्रं कृतेक्षणं ध्यायन्तं कृष्ण कृष्णेति वन्दे गोवर्धनं गिरिं विश्वरूपं प्रजाधीशं वल्लवी वल्लभप्रियं विह्वलप्रियमात्मानं वन्दे गोवर्धनं गिरिं आनन्दकृत्सुराशीष कृतसंभारभोजनं महेन्द्रमदहन्तारं वन्दे गोवर्धनं गिरिं कृष्णलीलारसाविष्टं कृष्णात्मानं कृपाकरं कृष्णानन्दप्रदं साक्षात् वन्दे गोवर्धनं गिरिं गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः इदं श्रीमद्घनश्याम नन्दनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम्। अथ श्री दामोदराष्टकम्। दामोदराय कृष्णाय करे वंशीधराय च उदरे दामबद्धाय बालकृष्णाय ते नमः। ऊलूखलेन सम्बद्ध उदरेऽपि च बन्धनं मुक्तिदाता स्वयं बद्ध अन्यान् लोकान् विमुक्तये। यमलार्जुनयोत्पाट्य नलकूवरमुक्तये मणिग्रीवाय मोक्षं च ददन्तं तं नमाम्यहम्। ऋङ्गयं च समागच्छन् नङ्गणे यशोदाग्रतः पालायन् परं देवं दामोदरं नमाम्यहम्। ऊलूखलोपर्यारुह्य नवनीतं च भुञ्जयन् मर्कटान्नपि दत्तं तं बालकृष्णं नमाम्यहम्। दधिभाण्डं खण्डयित्वा पलायित्वा गतोऽन्यतः नवनीतं चौरकं तं दामोदरं नमाम्यहम्। दामोदरेति नामस्तु लोकान्मुक्तिप्रदायकं तेन तं संस्मरेन्नित्यं भवबन्धविमुक्तये। यशोदायष्टिकां धृत्वा भीषयन्ती भयापहं भयभीताय कृष्णाय दामोदराय ते नमः। दामोदराष्टकं नित्यं ये पठन्ति नरा भुवि ते भवबन्धनिर्मुक्ता यान्ति तं परमं पदम्। अथ श्रीकृष्ण मंगलस्तोत्रम्। मंगलं बालकृष्णाय दिव्यलीलाय मंगलं मंगलं नीलवर्णाय मातृमान्याय मंगलं मंगलं रुक्मिणीशाय जगदीशाय मंगलं मंगलं यदुनाथाय दीननाथाय मंगलं मंगलं देवदेवाय वासुदेवाय मंगलं मंगलं नंदपुत्राय सदानंदाय मंगलं मंगलं पूतनाहन्त्रे लीलामर्त्याय मंगलं मंगलशकटक्षेत्रे
पद्मपादाय मङ्गलम् मङ्गलं वत्सपालाय विश्वपालाय मङ्गलम् मङ्गलं योगिमृग्याय गोपमित्राय मङ्गलम् मङ्गलं बालगोपाय ब्रह्मविद्याय मङ्गलम् मङ्गलं कमलाभर्त्रे गोपीकान्ताय मङ्गलम् मङ्गलं मातृबद्धाय जडघ्नायास्तु मङ्गलम् मङ्गलं क्रीडते स्त्रीभिः कुन्दारूढाय मङ्गलम् मङ्गलं द्विषते क्रूरान् प्रियाक्रूराय मङ्गलम् मङ्गलं वल्लवीभरणे कंसघ्नायास्तु मङ्गलम् मङ्गलं प्रीतभक्ताय विद्यावासाय मङ्गलम् मङ्गलं मागधजिते द्वारकेशाय मङ्गलम् मङ्गलं पार्थसुहृदे जितदैत्याय मङ्गलम् मङ्गलं रुक्मिणीजाने रुक्मिणीशाय मङ्गलम् मङ्गलं नैकरूपाय नरदैत्याय मङ्गलम् पुत्रिणे नित्यरूपाय ब्रह्माचार्याय मङ्गलम् मङ्गलं द्रौपदीद्याय मानदायास्तु मङ्गलम् मङ्गलं प्रियभक्ताय भक्तपालाय मङ्गलम् मङ्गलं दिशते कामान् विप्रपार्थ्याय मङ्गलम् मङ्गलं शिष्टपालाय भारघ्नायास्तु मङ्गलम् मङ्गलं मायिनेमाय सारथ्यायास्तु मङ्गलम् मङ्गलं पूर्णरूपाय गीताचार्याय मङ्गलम् मङ्गलं विश्वरूपाय योगिध्येयाय मङ्गलम् मङ्गलं विश्वगुरवे कृपावासाय मङ्गलम् मङ्गलं ज्ञानरूपाय सर्वाभिज्ञाय मङ्गलम् मङ्गलं सर्वशक्ताय महासत्त्वाय मङ्गलम् मङ्गलं दिव्यवीर्याय माहेश्वर्याय मङ्गलम् मङ्गलं तेच्युताय सत्कुलत्राणाय मङ्गलम् श्रीकृष्णार्पणमस्तु। अथ श्री गोवर्धनाष्टकम्। गुणातीतं परं ब्रह्म व्यापकं भूधरेश्वरं गोकुलानन्ददातारं वन्दे गोवर्धनं गिरिं गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं चतुष्पदार्थदं नित्यं वन्दे गोवर्धनं गिरिं नानाजन्मकृतं पापं दहेत्तूलं हुताशनः कृष्णभक्तिप्रदं शश्वत् वन्दे गोवर्धनं गिरिं सदानन्दं सदा वन्द्यं सदा सर्वार्थसाधनं साक्षिणं सकलाधारं वन्दे गोवर्धनं गिरिं सुरूपं स्वस्तिकाशीनं सुनाशाग्रं कृतेक्षणं ध्यायन्तं कृष्ण कृष्णेति वन्दे गोवर्धनं गिरिं विश्वरूपं प्रजाधीशं वल्लवी वल्लभप्रियं विहुवलप्रियमात्मानं वन्दे गोवर्धनं गिरिं आनन्दकृत्सुराशीष कृतसंभारभोजनं
महेन्द्रमदहन्तारं वन्दे गोवर्धनं गिरिं कृष्णलीलारसाविष्टं कृष्णात्मानं कृपाकरं कृष्णानन्दप्रदं साक्षात् वन्दे गोवर्धनं गिरिं गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः। इदं श्रीमद्घनश्याम नन्दनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम्। अथ श्री दामोदराष्टकम्। दामोदराय कृष्णाय करे वंशीधराय च उदरे दामबद्धाय बालकृष्णाय ते नमः। ऊलूखलेन सम्बद्ध उदरेऽपि च बन्धनं मुक्तिदाता स्वयं बद्ध अन्यान् लोकान् विमुक्तये। यमलार्जुनयोत्पाट्य नलकूवरमुक्तये मणिग्रीवाय मोक्षञ्च ददन्तं तं नमाम्यहम्। रिङ्गयञ्च समागच्छन् नङ्गणे यशोदाग्रतः पालायन परं देवं दामोदरं नमाम्यहम्। ऊलूखलोपर्यारुह्य नवनीतं च भुञ्जयन् मर्कटान्नपि दत्तं तं बालकृष्णं नमाम्यहम्। दधिभाण्डं खण्डयित्वा पलायित्वा गतोऽन्यतः नवनीतं चौरकं तं दामोदरं नमाम्यहम्। दामोदरेति नामस्तु लोकान्मुक्तिप्रदायकम् तेन तं संस्मरेन्नित्यं भवबन्धविमुक्तये। यशोदायष्टिकां धृत्वा भीषयन्ती भयापहं भयभीताय कृष्णाय दामोदराय ते नमः। दामोदराष्टकं नित्यं ये पठन्ति नरा भुवि ते भवबन्धनिर्मुक्ता यान्ति तं परमं पदम्। अथ श्रीकृष्ण मंगलस्तोत्रम्। मंगलं बालकृष्णाय दिव्यलीलाय मंगलम् मंगलं नीलवर्णाय मातृमान्याय मंगलम् मंगलं रुक्मिणीशाय जगदीशाय मंगलम् मंगलं यदुनाथाय दीननाथाय मंगलम् मंगलं देवदेवाय वासुदेवाय मंगलम् मंगलं नंदपुत्राय सदानंदाय मंगलम् मंगलं पूतनाहन्त्रे लीलामर्त्याय मंगलम् मंगलशकटच्छेत्रे पद्मपादाय मंगलम् मंगलं वत्सपालाय विश्वपालाय मंगलम् मंगलं योगिमृग्याय गोपमित्राय मंगलम् मंगलं बालगोपाय ब्रह्मविद्याय मंगलम् मंगलं कमलाभर्त्रे गोपीकान्ताय मंगलम् मंगलं मातृबद्धाय जडघ्नायास्तु मंगलम् मंगलं क्रीडते स्त्रीभिः कुन्दारूढाय मंगलम् मंगलं द्विषते क्रूरान्
प्रियाक्रूराय मङ्गलम् मङ्गलं वल्लवीभरणे कंसघ्नायास्तु मङ्गलम् मङ्गलं प्रीतभक्ताय विद्यावासाय मङ्गलम् मङ्गलं मागधजिते द्वारकेशाय मङ्गलम् मङ्गलं पार्थसुहृदे जितदैत्याय मङ्गलम् मङ्गलं रुक्मिणीजाने रुक्मिणीशाय मङ्गलम् मङ्गलं नैकरूपाय नरदैत्याय मङ्गलम् पुत्रिणे नित्यरूपाय ब्रह्माचार्याय मङ्गलम् मङ्गलं द्रौपदीद्याय मानदायास्तु मङ्गलम् मङ्गलं प्रियभक्ताय भक्तपालाय मङ्गलम् मङ्गलं दिशते कामान् विप्रपार्थ्याय मङ्गलम् मङ्गलं शिष्टपालाय भारघ्नायास्तु मङ्गलम् मङ्गलं मायिनेमाय सारथ्यायास्तु मङ्गलम् मङ्गलं पूर्णरूपाय गीताचार्याय मङ्गलम् मङ्गलं विश्वरूपाय योगिध्येयाय मङ्गलम् मङ्गलं विश्वगुरवे कृपावासाय मङ्गलम् मङ्गलं ज्ञानरूपाय सर्वाभिज्ञाय मङ्गलम् मङ्गलं सर्वशक्ताय महासत्त्वाय मङ्गलम् मङ्गलं दिव्यवीर्याय माहेश्वर्याय मङ्गलम् मङ्गलं तेच्युताय सत्कुलत्राणाय मङ्गलम् श्रीकृष्णार्पणमस्तु। अथ श्री गोवर्धनाष्टकम्। गुणातीतं परं ब्रह्म व्यापकं भूधरेश्वरं गोकुलानन्ददातारं वन्दे गोवर्धनं गिरिं गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं चतुष्पदार्थदं नित्यं वन्दे गोवर्धनं गिरिं नानाजन्मकृतं पापं दहेत्तूलं हुताशनः कृष्णभक्तिप्रदं शश्वत् वन्दे गोवर्धनं गिरिं सदानन्दं सदा वन्द्यं सदा सर्वार्थसाधनं साक्षिणं सकलाधारं वन्दे गोवर्धनं गिरिं सुरूपं स्वस्तिकाशीनं सुनाशाग्रं कृतेक्षणं ध्यायन्तं कृष्ण कृष्णेति वन्दे गोवर्धनं गिरिं विश्वरूपं प्रजाधीशं वल्लवी वल्लभप्रियं विह्वलप्रियमात्मानं वन्दे गोवर्धनं गिरिं आनन्दकृत्सुराशीष कृतसंभारभोजनं महेन्द्रमदहन्तारं वन्दे गोवर्धनं गिरिं कृष्णलीलारसाविष्टं कृष्णात्मानं कृपाकरं कृष्णानन्दप्रदं साक्षात् वन्दे गोवर्धनं गिरिं गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः। इदं श्रीमद्घनश्याम नन्दनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम्।
अथ श्री दामोदराष्टकम्। दामोदराय कृष्णाय करे वंशीधराय च उदरे दामबद्धाय बालकृष्णाय ते नमः। ऊलूखलेन सम्बद्ध उदरेऽपि च बन्धनं मुक्तिदाता स्वयं बद्ध अन्यान् लोकान् विमुक्तये। यमलार्जुनयोत्पाट्य नलकूवरमुक्तये मणिग्रीवाय मोक्षं च ददन्तं तं नमाम्यहम्। रिङ्गयं च समागच्छन् नङ्गणे यशोदाग्रतः पालायन परं देवं दामोदरं नमाम्यहम्। ऊलूखलोपर्यारुह्य नवनीतं च भुञ्जयन् मर्कटान्नपि दत्तं तं बालकृष्णं नमाम्यहम्। दधिभाण्डं खण्डयित्वा पलायित्वा गतोऽन्यतः नवनीतं चौरकं तं दामोदरं नमाम्यहम्। दामोदरेति नामस्तु लोकान्मुक्तिप्रदायकम् तेन तं संस्मरेन्नित्यं भवबन्धविमुक्तये। यशोदायष्टिकां धृत्वा भीषयन्ती भयापहम् भयभीताय कृष्णाय दामोदराय ते नमः। दामोदराष्टकं नित्यं ये पठन्ति नरा भुवि ते भवबन्धनिर्मुक्ता यान्ति तं परमं पदम्। अथ श्रीकृष्ण मंगल स्तोत्रम्। मंगलं बालकृष्णाय दिव्यलीलाय मंगलम्। मंगलं नीलवर्णाय मातृमान्याय मंगलम्। मंगलं रुक्मिणीशाय जगदीशाय मंगलम्। मंगलं यदुनाथाय दीननाथाय मंगलम्। मंगलं देवदेवाय वासुदेवाय मंगलम्। मंगलं नन्दपुत्राय सदानन्दाय मंगलम्। मंगलं पूतनाहन्त्रे लीलामर्त्याय मंगलम्। मंगलशकटच्छेत्रे पद्मपादाय मंगलम्। मंगलं वत्सपालाय विश्वपालाय मंगलम्। मंगलं योगिमृग्याय गोपमित्राय मंगलम्। मंगलं बालगोपाय ब्रह्मविद्याय मंगलम्। मंगलं कमलाभर्त्रे गोपीकान्ताय मंगलम्। मंगलं मातृबद्धाय जडघ्नायास्तु मंगलम्। मंगलं क्रीडते स्त्रीभिः कुन्दारूढाय मंगलम्। मंगलं द्विषते क्रूरान् प्रियाक्रूराय मंगलम्। मंगलं वल्लवीभरणे कंसघ्नायास्तु मंगलम्। मंगलं प्रीतभक्ताय विद्यावासाय मंगलम्। मंगलं मागधजिते द्वारकेशाय मंगलम्। मंगलं पार्थसुहृदे जितदैत्याय मंगलम्। मंगलं रुक्मिणीजाने रुक्मिणीशाय मंगलम्। मंगलं नैकरूपाय नरदैत्याय मंगलम्। पुत्रिणे नित्यरूपाय
ब्रह्माचार्याय मङ्गलम् मङ्गलं द्रौपदीद्याय मानदायास्तु मङ्गलम् मङ्गलं प्रियभक्ताय भक्तपालाय मङ्गलम् मङ्गलं दिशते कामान् विप्रपार्थ्याय मङ्गलम् मङ्गलं शिष्टपालाय भारघ्नायास्तु मङ्गलम् मङ्गलं मायिनेमाय सारथ्यायास्तु मङ्गलम् मङ्गलं पूर्णरूपाय गीताचार्याय मङ्गलम् मङ्गलं विश्वरूपाय योगिध्येयाय मङ्गलम् मङ्गलं विश्वगुरवे कृपावासाय मङ्गलम् मङ्गलं ज्ञानरूपाय सर्वाभिज्ञाय मङ्गलम् मङ्गलं सर्वशक्ताय महासत्त्वाय मङ्गलम् मङ्गलं दिव्यवीर्याय माहेश्वर्याय मङ्गलम् मङ्गलं तेच्युताय सत्कुलत्राणाय मङ्गलम् श्रीकृष्णार्पणमस्तु। अथ श्री गोवर्धनाष्टकम्। गुणातीतं परं ब्रह्म व्यापकं भूधरेश्वरं गोकुलानन्ददातारं वन्दे गोवर्धनं गिरिं गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं चतुष्पदार्थदं नित्यं वन्दे गोवर्धनं गिरिं नानाजन्मकृतं पापं दहेत्तूलं हुताशनः कृष्णभक्तिप्रदं शश्वत् वन्दे गोवर्धनं गिरिं सदानन्दं सदा वन्द्यं सदा सर्वार्थसाधनं साक्षिणं सकलाधारं वन्दे गोवर्धनं गिरिं सुरूपं स्वस्तिकाशीनं सुनाशाग्रं कृतेक्षणं ध्यायन्तं कृष्ण कृष्णेति वन्दे गोवर्धनं गिरिं विश्वरूपं प्रजाधीशं वल्लवी वल्लभप्रियं विह्वलप्रियमात्मानं वन्दे गोवर्धनं गिरिं आनन्दकृत्सुराशीष कृतसंभारभोजनं महेन्द्रमदहन्तारं वन्दे गोवर्धनं गिरिं कृष्णलीलारसाविष्टं कृष्णात्मानं कृपाकरं कृष्णानन्दप्रदं साक्षात् वन्दे गोवर्धनं गिरिं गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः इदं श्रीमद्घनश्याम नन्दनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम्। अथ श्री दामोदराष्टकम्। दामोदराय कृष्णाय करे वंशीधराय च उदरे दामबद्धाय बालकृष्णाय ते नमः। ऊलूखलेन सम्बद्ध उदरेऽपि च बन्धनं मुक्तिदाता स्वयं बद्ध अन्यान् लोकान् विमुक्तये। यमलार्जुनयोत्पाट्य नलकूवरमुक्तये मणिग्रीवाय मोक्षं च ददन्तं तं नमाम्यहम्। ऋङ्गयं च समागच्छन्
नङ्गणे यशोदाग्रतः पालायन परं देवं दामोदरं नमाम्यहम् ऊलूखलोपर्यारुह्य नवनीतं च भुञ्जयन् मर्कटान्नपि दत्तं तं बालकृष्णं नमाम्यहम् दधिभाण्डं खण्डयित्वा पलायित्वा गतोऽन्यतः नवनीतं चौरकं तं दामोदरं नमाम्यहम् दामोदरेति नामस्तु लोकान्मुक्तिप्रदायकं तेन तं संस्मरेन्नित्यं भवबन्धविमुक्तये यशोदायष्टिकां धृत्वा भीषयन्ती भयापहं भयभीताय कृष्णाय दामोदराय ते नमः दामोदराष्टकं नित्यं ये पठन्ति नरा भुवि ते भवबन्धनिर्मुक्ता यान्ति तं परमं पदम्। अथ श्रीकृष्ण मंगल स्तोत्रम्। मंगलं बालकृष्णाय दिव्यलीलाय मंगलम् मंगलं नीलवर्णाय मातृमान्याय मंगलम् मंगलं रुक्मिणीशाय जगदीशाय मंगलम् मंगलं यदुनाथाय दीननाथाय मंगलम् मंगलं देवदेवाय वासुदेवाय मंगलम् मंगलं नंदपुत्राय सदानंदाय मंगलम् मंगलं पूतनाहन्त्रे लीलामर्त्याय मंगलम् मंगलशकटच्छेत्रे पद्मपादाय मंगलम् मंगलं वत्सपालाय विश्वपालाय मंगलम् मंगलं योगिमृग्याय गोपमित्राय मंगलम् मंगलं बालगोपाय ब्रह्मविद्याय मंगलम् मंगलं कमलाभर्त्रे गोपीकान्ताय मंगलम् मंगलं मातृबद्धाय जडघ्नायास्तु मंगलम् मंगलं क्रीडते स्त्रीभिः कुन्दारूढाय मंगलम् मंगलं द्विषते क्रूरान् प्रियाक्रूराय मंगलम् मंगलं वल्लवीभरणे कंसघ्नायास्तु मंगलम् मंगलं प्रीतभक्ताय विद्यावासाय मंगलम् मंगलं मागधजिते द्वारकेशाय मंगलम् मंगलं पार्थसुहृदे जितदैत्याय मंगलम् मंगलं रुक्मिणीजाने रुक्मिणीशाय मंगलम् मंगलं नैकरूपाय नरदैत्याय मंगलम् पुत्रिणे नित्यरूपाय ब्रह्माचार्याय मंगलम् मंगलं द्रौपदीद्याय मानदायास्तु मंगलम् मंगलं प्रियभक्ताय भक्तपालाय मंगलम् मंगलं दिशते कामान् विप्रपार्थ्याय मंगलम् मंगलं शिष्टपालाय भारघ्नायास्तु मंगलम् मंगलं मायिनेमाय सारथ्यायास्तु मंगलम् मंगलं पूर्णरूपाय गीताचार्याय मंगलम् मंगलं विश्वरूपाय
योगिध्येयाय मङ्गलम् मङ्गलं विश्वगुरवे कृपावासाय मङ्गलम् मङ्गलं ज्ञानरूपाय सर्वाभिज्ञाय मङ्गलम् मङ्गलं सर्वशक्ताय महासत्त्वाय मङ्गलम् मङ्गलं दिव्यवीर्याय माहेश्वर्याय मङ्गलम् मङ्गलं तेच्युताय सत्कुलत्राणाय मङ्गलम् श्रीकृष्णार्पणमस्तु। अथ श्री गोवर्धनाष्टकम्। गुणातीतं परं ब्रह्म व्यापकं भूधरेश्वरं गोकुलानन्ददातारं वन्दे गोवर्धनं गिरिं गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं चतुष्पदार्थदं नित्यं वन्दे गोवर्धनं गिरिं नानाजन्मकृतं पापं दहेत्तूलं हुताशनः कृष्णभक्तिप्रदं शश्वत् वन्दे गोवर्धनं गिरिं सदानन्दं सदा वन्द्यं सदा सर्वार्थसाधनं साक्षिणं सकलाधारं वन्दे गोवर्धनं गिरिं सुरूपं स्वस्तिकाशीनं सुनाशाग्रं कृतेक्षणं ध्यायन्तं कृष्णकृष्णेति वन्दे गोवर्धनं गिरिं विश्वरूपं प्रजाधीशं वल्लवीवल्लभप्रियं विह्वलप्रियमात्मानं वन्दे गोवर्धनं गिरिं आनन्दकृत्सुराशीष कृतसंभारभोजनं महेन्द्रमदहन्तारं वन्दे गोवर्धनं गिरिं कृष्णलीलारसाविष्टं कृष्णात्मानं कृपाकरं कृष्णानन्दप्रदं साक्षात् वन्दे गोवर्धनं गिरिं गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः। इदं श्रीमद्घनश्याम नन्दनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम्। अथ श्री दामोदराष्टकम्। दामोदराय कृष्णाय करे वंशीधराय च उदरे दामबद्धाय बालकृष्णाय ते नमः। ऊलूखलेन सम्बद्ध उदरेऽपि च बन्धनं मुक्तिदाता स्वयं बद्ध अन्यान् लोकान् विमुक्तये। यमलार्जुनयोत्पाट्य नलकूवरमुक्तये मणिग्रीवाय मोक्षं च ददन्तं तं नमाम्यहम्। रिङ्गयं च समागच्छन् नङ्गणे यशोदाग्रतः पालायन परं देवं दामोदरं नमाम्यहम्। ऊलूखलोपर्यारुह्य नवनीतं च भुञ्जयन् मर्कटान्नपि दत्तं तं बालकृष्णं नमाम्यहम्। दधिभाण्डं खण्डयित्वा पलायित्वा गतोऽन्यतः नवनीतं चौरकं तं दामोदरं नमाम्यहम्। दामोदरेति नामस्तु लोकान्मुक्तिप्रदायकं तेन तं संस्मरेन्नित्यं
भवबन्धविमुक्तये यशोदायष्टिकां धृत्वा भीषयन्ती भयापहं भयभीताय कृष्णाय दामोदराय ते नमः। दामोदराष्टकं नित्यं ये पठन्ति नरा भुवि ते भवबन्धनिर्मुक्ता यान्ति तं परमं पदम्। अथ श्रीकृष्ण मंगल स्तोत्र। मंगलम बालकृष्णाय दिव्यलीलाय मंगलम मंगलम नीलवर्णाय मातृमान्याय मंगलम मंगलम रुक्मिणीशाय जगदीशाय मंगलम मंगलम यदुनाथाय दीननाथाय मंगलम मंगलम देवदेवाय वासुदेवाय मंगलम मंगलम नंदपुत्राय सदानंदाय मंगलम मंगलम पूतनाहन्त्रे लीलामर्त्याय मंगलम मंगलशकटक्षेत्रे पद्मपादाय मंगलम मंगलम वत्सपालाय विश्वपालाय मंगलम मंगलम योगिमृग्याय गोपमित्राय मंगलम मंगलम बालगोपाय ब्रह्मविद्याय मंगलम मंगलम कमलाभर्त्रे गोपीकान्ताय मंगलम मंगलम मातृबद्धाय जडघ्नायास्तु मंगलम मंगलम क्रीडते स्त्रीभिः कुन्दारूढाय मंगलम मंगलम द्विषते क्रूरान् प्रियाक्रूराय मंगलम मंगलम वल्लवीभरणे कंसघ्नायास्तु मंगलम मंगलम प्रीतभक्ताय विद्यावासाय मंगलम मंगलम मागधजिते द्वारकेशाय मंगलम मंगलम पार्थसुहृदे जितदैत्याय मंगलम मंगलम रुक्मिणी जाने रुक्मिणीशाय मंगलम मंगलम नैकरूपाय नरदैत्याय मंगलम पुत्रिणे नित्यरूपाय ब्रह्माचार्याय मंगलम मंगलम द्रौपदीद्याय मानदायास्तु मंगलम मंगलम प्रियभक्ताय भक्तपालाय मंगलम मंगलम दिशते कामान् विप्रपार्थ्याय मंगलम मंगलम शिष्टपालाय भारघ्नायास्तु मंगलम मंगलम माइनेमाय सारथ्यायास्तु मंगलम मंगलम पूर्णरूपाय गीताचार्याय मंगलम मंगलम विश्वरूपाय योगिध्येयाय मंगलम मंगलम विश्वगुरवे कृपावासाय मंगलम मंगलम ज्ञानरूपाय सर्वाभिज्ञाय मंगलम मंगलम सर्वशक्ताय महासत्वाय मंगलम मंगलम दिव्यवीर्याय माहेश्वर्याय मंगलम मंगलम तेच्युताय सत्कुलत्राणाय मंगलम श्रीकृष्णार्पणमस्तु। अथ श्री गोवर्धनाष्टकम्।
गुणातीतं परं ब्रह्म व्यापकं भूधरेश्वरं गोकुलानन्ददातारं वन्दे गोवर्धनं गिरिं गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं चतुष्पदार्थदं नित्यं वन्दे गोवर्धनं गिरिं नानाजन्मकृतं पापं दहेत्तूलं हुताशनः कृष्णभक्तिप्रदं शश्वत् वन्दे गोवर्धनं गिरिं सदानन्दं सदा वन्द्यं सदा सर्वार्थसाधनं साक्षिणं सकलाधारं वन्दे गोवर्धनं गिरिं सुरूपं स्वस्तिकाशीनं सुनाशाग्रं कृतेक्षणं ध्यायन्तं कृष्ण कृष्णेति वन्दे गोवर्धनं गिरिं विश्वरूपं प्रजाधीशं वल्लवी वल्लभप्रियं विह्वलप्रियमात्मानं वन्दे गोवर्धनं गिरिं आनन्दकृत्सुराशीष कृतसंभारभोजनं महेन्द्रमदहन्तारं वन्दे गोवर्धनं गिरिं कृष्णलीलारसाविष्टं कृष्णात्मानं कृपाकरं कृष्णानन्दप्रदं साक्षात् वन्दे गोवर्धनं गिरिं गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः इदं श्रीमद्घनश्याम नन्दनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम् अथ श्री दामोदराष्टकम् दामोदराय कृष्णाय करे वंशीधराय च उदरे दामबद्धाय बालकृष्णाय ते नमः ऊलूखलेन सम्बद्ध उदरेऽपि च बन्धनं मुक्तिदाता स्वयं बद्ध अन्यान् लोकान् विमुक्तये यमलार्जुनयोत्पाट्य नलकूवरमुक्तये मणिग्रीवाय मोक्षं च ददन्तं तं नमाम्यहं रिङ्गयं च समागच्छन् नङ्गणे यशोदाग्रतः पालायन परं देवं दामोदरं नमाम्यहम् ऊलूखलोपर्यारुह्य नवनीतं च भुञ्जयन् मर्कटान्नपि दत्तं तं बालकृष्णं नमाम्यहम् दधिभाण्डं खण्डयित्वा पलायित्वा गतोऽन्यतः नवनीतं चौरकं तं दामोदरं नमाम्यहम् दामोदरेति नामस्तु लोकान्मुक्तिप्रदायकं तेन तं संस्मरेन्नित्यं भवबन्धविमुक्तये यशोदायष्टिकां धृत्वा भीषयन्ती भयापहं भयभीताय कृष्णाय दामोदराय ते नमः दामोदराष्टकं नित्यं ये पठन्ति नरा भुवि ते भवबन्धनिर्मुक्ता यान्ति तं परमं पदम् अथ श्रीकृष्ण मंगल स्तोत्रम् मंगलं बालकृष्णाय दिव्यलीलाय मंगलं मंगलं नीलवर्णाय
मातृमान्याय मङ्गलम् मङ्गलं रुक्मिणीशाय जगदीशाय मङ्गलम् मङ्गलं यदुनाथाय दीननाथाय मङ्गलम् मङ्गलं देवदेवाय वासुदेवाय मङ्गलम् मङ्गलं नन्दपुत्राय सदानन्दाय मङ्गलम् मङ्गलं पूतनाहन्त्रे लीलामर्त्याय मङ्गलम् मङ्गलशकटच्छेत्रे पद्मपादाय मङ्गलम् मङ्गलं वत्सपालाय विश्वपालाय मङ्गलम् मङ्गलं योगिमृग्याय गोपमित्राय मङ्गलम् मङ्गलं बालगोपाय ब्रह्मविद्याय मङ्गलम् मङ्गलं कमलाभर्त्रे गोपीकान्ताय मङ्गलम् मङ्गलं मातृबद्धाय जडघ्नायास्तु मङ्गलम् मङ्गलं क्रीडते स्त्रीभिः कुन्दारूढाय मङ्गलम् मङ्गलं द्विषते क्रूरान् प्रियाक्रूराय मङ्गलम् मङ्गलं वल्लवीभरणे कंसघ्नायास्तु मङ्गलम् मङ्गलं प्रीतभक्ताय विद्यावासाय मङ्गलम् मङ्गलं मागधजिते द्वारकेशाय मङ्गलम् मङ्गलं पार्थसुहृदे जितदैत्याय मङ्गलम् मङ्गलं रुक्मिणीजाने रुक्मिणीशाय मङ्गलम् मङ्गलं नैकरूपाय नरदैत्याय मङ्गलम् पुत्रिणे नित्यरूपाय ब्रह्माचार्याय मङ्गलम् मङ्गलं द्रौपदीद्याय मानदायास्तु मङ्गलम् मङ्गलं प्रियभक्ताय भक्तपालाय मङ्गलम् मङ्गलं दिशते कामान् विप्रपार्थ्याय मङ्गलम् मङ्गलं शिष्टपालाय भारघ्नायास्तु मङ्गलम् मङ्गलं मायिनेमाय सारथ्यायास्तु मङ्गलम् मङ्गलं पूर्णरूपाय गीताचार्याय मङ्गलम् मङ्गलं विश्वरूपाय योगिध्येयाय मङ्गलम् मङ्गलं विश्वगुरवे कृपावासाय मङ्गलम् मङ्गलं ज्ञानरूपाय सर्वाभिज्ञाय मङ्गलम् मङ्गलं सर्वशक्ताय महासत्त्वाय मङ्गलम् मङ्गलं दिव्यवीर्याय माहेश्वर्याय मङ्गलम् मङ्गलं तेच्युताय सत्कुलत्राणाय मङ्गलम् श्रीकृष्णार्पणमस्तु। अथ श्री गोवर्धनाष्टकम्। गुणातीतं परं ब्रह्म व्यापकं भूधरेश्वरं गोकुलानन्ददातारं वन्दे गोवर्धनं गिरिं गोलोकाधिपतिं कृष्ण विग्रहं परमेश्वरं चतुष्पदार्थदं नित्यं वन्दे गोवर्धनं गिरिं नानाजन्मकृतं पापं दहेत्तूलं हुताशनः कृष्णभक्तिप्रदं शश्वत् वन्दे गोवर्धनं गिरिं सदानन्दं सदा वन्द्यं सदा सर्वार्थसाधनं
साक्षिणं सकलाधारं वन्दे गोवर्धनं गिरिं सुरूपं स्वस्तिकाशीनं सुनाशाग्रं कृतेक्षणं ध्यायन्तं कृष्ण कृष्णेति वन्दे गोवर्धनं गिरिं विश्वरूपं प्रजाधीशं वल्लवी वल्लभप्रियं विह्वलप्रियमात्मानं वन्दे गोवर्धनं गिरिं आनन्दकृत्सुराशीष कृतसंभारभोजनं महेन्द्रमदहन्तारं वन्दे गोवर्धनं गिरिं कृष्णलीलारसाविष्टं कृष्णात्मानं कृपाकरं कृष्णानन्दप्रदं साक्षात् वन्दे गोवर्धनं गिरिं गोवर्धनाष्टकमिदं यः पठेत् भक्तिसंयुतः तन्नेत्रगोचरो याति कृष्णो गोवर्धनेश्वरः इदं श्रीमद्घनश्याम नन्दनस्य महात्मनः ज्ञानिनो ज्ञानिरामस्य कृतिर्विजयतेतराम्। अथ श्री दामोदराष्टकम्। दामोदराय कृष्णाय करे वंशीधराय च उदरे दामबद्धाय बालकृष्णाय ते नमः। ऊलूखलेन सम्बद्ध उदरेऽपि च बन्धनं मुक्तिदाता स्वयं बद्ध अन्यान् लोकान् विमुक्तये। यमलार्जुनयोत्पाट्य नलकूवरमुक्तये मणिग्रीवाय मोक्षं च ददन्तं तं नमाम्यहम्। रिङ्गयं च समागच्छन् नङ्गणे यशोदाग्रतः पालायन् परं देवं दामोदरं नमाम्यहम्। ऊलूखलोपर्यारुह्य नवनीतं च भुञ्जयन् मर्कटान्नपि दत्तं तं बालकृष्णं नमाम्यहम्। दधिभाण्डं खण्डयित्वा पलायित्वा गतोऽन्यतः नवनीतं चौरकं तं दामोदरं नमाम्यहम्। दामोदरेति नामस्तु लोकान्मुक्तिप्रदायकं तेन तं संस्मरेन्नित्यं भवबन्धविमुक्तये। यशोदायष्टिकां धृत्वा भीषयन्ती भयापहं भयभीताय कृष्णाय दामोदराय ते नमः। दामोदराष्टकं नित्यं ये पठन्ति नरा भुवि ते भवबन्धनिर्मुक्ता यान्ति तं परमं पदम्। अथ श्रीकृष्ण मंगलस्तोत्रम्। मंगलं बालकृष्णाय दिव्यलीलाय मंगलं मंगलं नीलवर्णाय मातृमान्याय मंगलं मंगलं रुक्मिणीशाय जगदीशाय मंगलं मंगलं यदुनाथाय दीननाथाय मंगलं मंगलं देवदेवाय वासुदेवाय मंगलं मंगलं नंदपुत्राय सदानंदाय मंगलं मंगलं पूतनाहन्त्रे लीलामर्त्याय मंगलं मंगलशकटच्छेत्रे पद्मपादाय मंगलं मंगलं वत्सपालाय
विश्वपालाय मङ्गलम् मङ्गलं योगिमृग्याय गोपमित्राय मङ्गलम् मङ्गलं बालगोपाय ब्रह्मविद्याय मङ्गलम् मङ्गलं कमलाभर्त्रे गोपीकान्ताय मङ्गलम् मङ्गलं मातृबद्धाय जडघ्नायास्तु मङ्गलम् मङ्गलं क्रीडते स्त्रीभिः कुन्दारूढाय मङ्गलम् मङ्गलं द्विषते क्रूरान् प्रियाक्रूराय मङ्गलम् मङ्गलं वल्लवीभरणे कंसघ्नायास्तु मङ्गलम् मङ्गलं प्रीतभक्ताय विद्यावासाय मङ्गलम् मङ्गलं मागधजिते द्वारकेशाय मङ्गलम् मङ्गलं पार्थसुहृदे जितदैत्याय मङ्गलम् मङ्गलं रुक्मिणीजाने रुक्मिणीशाय मङ्गलम् मङ्गलं नैकरूपाय नरदैत्याय मङ्गलम् पुत्रिणे नित्यरूपाय ब्रह्माचार्याय मङ्गलम् मङ्गलं द्रौपदीद्याय मानदायास्तु मङ्गलम् मङ्गलं प्रियभक्ताय भक्तपालाय मङ्गलम् मङ्गलं दिशते कामान् विप्रपार्थ्याय मङ्गलम् मङ्गलं शिष्टपालाय भारघ्नायास्तु मङ्गलम् मङ्गलं मायिनेमाय सारथ्यायास्तु मङ्गलम् मङ्गलं पूर्णरूपाय गीताचार्याय मङ्गलम् मङ्गलं विश्वरूपाय योगिध्येयाय मङ्गलम् मङ्गलं विश्वगुरवे कृपावासाय मङ्गलम् मङ्गलं ज्ञानरूपाय सर्वाभिज्ञाय मङ्गलम् मङ्गलं सर्वशक्ताय महासत्त्वाय मङ्गलम् मङ्गलं दिव्यवीर्याय माहेश्वर्याय मङ्गलम् मङ्गलं तेच्युताय सत्कुलत्राणाय मङ्गलम् श्रीकृष्णार्पणमस्तु।